चलनी के चालल दुल्हा सुप के झटकारल हो। कैसे कैसे परल बबुआ पापा के पसंद हो। कैसे कैसे परल बबुआ पापा के पसंद हो। कले जैसे आवत रहनी हाथ में की तबिया हो। वैसे वैसे परनिए सासू पापा के पसंद हो। वैसे वैसे परनिए सासू पापा के पसंद हो। चलनी के चालल दुल्हा सुप के झटकारल हो। कैसे कैसे परल दुल्हा चाचा के पसंद हो। कैसे कैसे परल दुल्हा भैया के पसंद हो। कले जैसे आवत रहनी हाथ में की तबिया हो। वैसे वैसे परनिए सासू चाचा के पसंद हो। वैसे वैसे परनिए सरहज भैया के पसंद हो। चलनी के चालल दुल्हा सुप के झटकारल हो।